أسبوع أسبوع هفتة أسابيع أسابيع هفته أمس أمس गुजरा हुआ कल बुकरा बुकरा आने वाला कल अल अहद अल अहद इतवार अल यौमुल अहद अल यौमुल अहद इतवार का दिन अल अस्नैन सोमवार अल यौमुल अस्नैन अल यौमुल अस्नैन सोमवार का दिन الثلاثاء الثلاثاء मंगल الأربعاء बुध الخميس जुमरात الجمعة